एहाकु तो कहती दुनिया। अरे जन्म को गोटाए निया हेले मरण को गोटाए निया। ए दुईटी निया मिसी हेला दुनिया। हेले बुझिले आज्ञा। अरे शास्त्र मतरे चारिटी जुग अछि। सत्य जुग, त्रेतया जुग, द्वापर जुग, आउ ये हेउछि कली जुग। हेले सत्य जुगरे थिला ब्रह्मपुत्र नारद। त्रेतया जुगरे थिला बुढ़ी मंथरा। आउ द्वापर जुगरे थिला गांधार सेन शकुनी। आउ ये कली जुगरे सही स्वभाव सही प्रकृति नहीं जन्म हेइथिबा महांती वंशर सर्वश्रेष्ठ नेता नारायण महांती। मो ना हेउछि आज्ञा नारायण महांती। आउ मिछ कहिबी अरे परे जानिबू। मो ना हेउछि नारायण महांती। अरे जोठी जानती सेठी लगांती। एबे आसु आसु रास्ता रे गोटे जिनिस देखिली। अरे एटा हेउछि कली जुग। ए कली किमिति आरंभ हैला आउ किमिति बड़ी बड़ी चाली छी आपण माने जानि छंती। हाँ ये कली को निजे आमे सृष्टि करूछु आउ धीरे धीरे बड़े होछु। अरे कलीर सत्यर आश्रय नाही किमिति आज्ञा जानि छ। अरे कोठी कली आरंभ होछि जानि छ। अरे कली जुगे कली सत्य दे लागिली ए हटे कली रसार। ए कली जुगे कली सत्य दे लागिली ए हटे कली रसार। बुझिले आज्ञा। अरे देसी मद संगे चखना चाली छी। ए देसी मद संगे चखना चाली छी से हटे कली रो घर गो आको भाई भौणी। सेठी नेता मानकर भी हाथ अछि मो भलिया नेता मानकर। आ नेता मानक काम कोन जानि छ। अरे पदे को दीपदा बलद को गध करबा को आम काम। ए पदे को दीपद बलद को गध करबा को आम काम।
ମହାନ୍ତି ବଂଶର ଶ୍ରେଷ୍ଠ ନେତା ମୁହିଁ ଏ ମହାନ୍ତି ବଂଶର ଶ୍ରେଷ୍ଠ ନେତା ମୁହିଁ ନାରଣ ମୋହର ନାମ ଗೋ ଆଗ ମା ମାଉସୀ ନାରଣ ମୋହର ନାମ ଗୋ ଆଗ ମା ମାଉସୀ କଳି କରିବାରେ ହୋ ବୋଲ କରିବାରେ କଳି କରିବାରେ ହୋ ବୋଲ କରିବାରେ କଳି କରିବାରେ ବୁଦ୍ଧି ବେଶୀ ଗೋ ଆଗ ମା ମାଉସୀ ବୋଲ କରିବାରେ ବୁଦ୍ଧି ବେଶୀ ଗೋ ଆଗ ମା ମାଉସୀ। আরে বেশি দিন ন হেলা কথাটা মনে পড়ি গলা এ আম রাজ্যর রাজা নগেন্দ্র সেন প্রথমে গোটা স্ত্রী বাহা হেইছিলা তা স্ত্রীটা মরি গলা তারপরে দেখিলি আরে ধন দৌলত বেশি ଅଛି ভাবিলি ମୋ ଭଉଣୀକୁ ଏହା ସହିତ ବାହା କରେଇ ଦେବି ତାପରେ ଧୀରେ ଧୀରେ ତା ଧନ ଦୌଲତ ସବୁ ଲୁଣ୍ଠନ କରିବି ଆରେ କୋଳେ ବୋଳେ କୌଶଳେ ଚେଷ୍ଟା କରି ମୋ ଭଉଣୀ ବଡ଼ ଭଉଣୀକୁ ତାକୁ ବାହା କରେଇ ଦେଇଛି ହେଲେ ବେଶୀ ଦିନ ହେଲା ମୁଁ ଯାହା ଶୁଣିବାକୁ ପାଇଲି ମୋ ଭଉଣୀ ଗର୍ଭରୁ ଗୋଟାଏ ପୁଅ ବି ଜନ୍ମ ହେଲା ଆଜକୁ 17-18 ବର୍ଷ ହେଲା ମୁଁ ଯାଇନି ଆଜି ଯିବି ଆଜି ରାଜା ଘରକୁ ଯିବି ଏ ପେଟେ ଖାଇକି ଆସନ୍ତା କାଲି ମୁଁ ଫେରିବି ହେଲେ ଯାଏ ରାଜା ଘରକୁ ଯାଏ।